राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। देवलोक में डांडरा मन नृत्य करत हे, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, देवलोक के नृत्यांगना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोज ओकर नाच पार्टी चलेगा। कामदेव कहे लगे एक दिन, कथे, रोज दिन नाचथन यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करो, एको दिन तो छुट्टी दो। तब कहाँ जान? इंद्र ल कथे, एक काम करो, कुबेर के पुष्पक यान ल मांगो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुबेर के पुष्पक यान ल मांगो, अउ पुष्पक यान ल मांग के आज घूमे ल जाबो कहाँ? मृत्यु लोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लोक ह सबले ज्यादा सुंदर हे। भले इहाँ मरथन ते मरथन, लेकिन हर चीज के सुख ल भोगथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले ज्यादा सुंदर लोक हे त कोन लोक हे? हमर मृत्यु लोक, जेमे हमन, जे धरती में हमन जियत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र ल कहे लगे, महाराज, आज भर तो हमन ला छुट्टी दे दे गा। त कहाँ जाहू जी? कथे, घूमे ल जाबो। अब गाड़ी किराया कर दे किस। त काला किराया करहूं? कथे, एक काम कर, कुबेर के पुष्पक यान ला दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब रात दिन तो तोर दरबार में नृत्य करत हन महाराज, है नी? रोज दिन नचे में गोड़ हाथ पिरात हे। आज हमी हमी घूमे ल जाबो, नृत्यांगना मन सन, अप्सरा मन सन की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ध्यान लगा कथा सुनो, ये टीवी में देख, भोरहा मत रह। कइसे? वो सब ला तो टीवी में देखत हस, नी सुने तेला बोलबे तब चलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कथा ध्यान लगा के सुनो, टीवी में नी दे लगो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। नृत्यांगना मन आकाश मार्ग से चले जात हे, त नृत्य अपने अपन रहे नहीं, त संगीत कला वाला मन के मन ह नी माड़े। कइसे? कलम जे भीने हे तेकर मन माड़ही, बाजा रुंजी झलोक जोरो जी, पिकनिक मनाबो तिकर गाबोन कहत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बाजा रुंजी जोरदारी दादा, है नी? चित्ररथ पेटी मास्टर, बंगला पान खा हे। कलाकार मन पान खाथे आजकल, पहिली अब्बड़ खाए, अब कम हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बंगला पान दबा हे अउ चित्रसेन पेटी मास्टर, हाँ, गाना शुरू करिस गा। अउ गाना गइस तहन तो कहाँ के अप्सरा मन वो पुष्पक यान में नाचे शुरू कर दिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्या करूं सजनी, आए न बालमवा। क्या करूं सजनी, आए न बालमवा। अखिया तरस गई, अखिया तरस गई, कहाँ हो संवरिया, आए न बालमवा। क्या करूं सजनी, आए न बालमवा। ताधिनी ना नाधिनी नृत्य चलत हे। एक झन नाचिस तहन दूसरा डांसर आ गे, वो शुरू करे लग गे दादा। तब ऐसे तेरे प्यार का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। अइसे तब भाई पेटी मास्टर ल गा लागथे ओकर सन में। आ करे ल धरिस तो बंगला पान ल भरे रहय मुंह में, अउ रसा भर के गप गप ले, ओला गात नी बनिस गा, अउ गात नी बनिस, बिगड़ जाही स्वर ह कहिके, वो खिड़की डहर ले थूक दिस वो बंगला पान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आकाश मार्ग में चलत हे ना पुष्पक यान, अउ वो गवैया हे, चित्ररथ पेटी मास्टर बंगला पान ल खाय, अउ रसा भरे हे गप गप ले, अउ गात नी बनिस ना, तब ओला थूक दिस, नी देखिस वो तरी में का हे तेला। त तरी में कोन रहय? गंगा जी में गालव ऋषि स्नान करके सूर्य देवता ल अर्घ देत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गालव ऋषि स्नान करत हे तरी में, महात्मा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन हे? भृगु ऋषि के बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भृगु ऋषि के चेला हे वो। ए ब्रह्मा के बेटा भृगु ऋषि, अउ भृगु के चेला गालव ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गालव स्नान करे हे, कभी भी गंगा में जाओ तो प्रणाम करके नहाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगत तारनी गंगा, पाप नाशनी गंगा, चाहे कुआं में नहा, बोरिंग में नहा, कइसे? चाहे तरिया में नहा, चाहे कुआं में नहा, पानी तो हे गा, हे गंगा मैया के पाँव पर ले अउ नहा, अउ बिना पाँव परे जझंग ले तरिया में कूदथे, ओला जोंक धरथे। ए दई, ए ददा कहत रह मरत। हाँ? अउ माता मन अब्बड़ जुआर ले नहाथो तुमन, हमन हरन जल्दी नहोइया। छोकरा मन कौआ सन बूड़ अउ रेंगते रे, अउ दाई मन एड़ी रगड़थे, सी, सी कही। वो पचरी के छबना उखड़ जाही गा। नहनी खोली टाइल्स ओदर जात हे। कइसे लगवा रहे हे एड़ी भर, हे नी? वहाँ टाइल्स ओदर गे त एड़ी भर मसकबे तो ददल बाँची हो। वहाँ दर्रा पथरा, डोड़का पोछा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही त खपरी, वहू नहीं मिलही त कपड़ा लइट के रगड़थे। अउ इही मन सके हमर खर्री ओदर गे। त तो लइका मन नी नहाय, वो माता मन करा, "आना रे, नहाहूं," कथे, "नी नहान, पिराथे ते।" त काकर सन नहाबे? हम पापा सन नहाएंगे। कइसे? ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कहियो, गोबर चटके रही, ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी, सी कथे, "छोड़ ना वो, छोड़," कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे। पहिली देखे ल मिले उसने बोरिंग में, कुआं में, तरिया में। अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी ल दे के दूचर दूचरी के नहाथे लइका। वो कहाँ भागी, कपाट लगे हे ते। कइसे? अब आखिरी में सिसरी बजाथो, नहात नहात, तो सिसरी में का फायदा हे वो? सी, सी कथो ते में कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत। आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के अंगना द्वार बहारे लागही नी, अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो। श्री राम जय राम, खरर खरर बहार। वो कचरा छूटे रही त वो बहारी चटक दे। मुँह ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपे त चाहा बनाबे, धुन रखे हम जमा दे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे, कभी तो खूंट ह सो जाए। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाए। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात। राम राम के जुवान मंजन बोजे। चाहा बन गो, वो बोजे ते काला गोठिया। अउ गोठिया ही ते धार बहा जाही ददा। कइसे? गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा में स्नान करत हे कोन? गालव ऋषि महाराज। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा ले ले राम। लहरा ले ले सहारा ले ले राम। लहरा ले ले सहारा ले ले राम। लहरा ले ले सहारा। हाथ ला टांगो एक कनी वो। कई झन ई चीज करे, ऐसे, ऐसे कर। भगवान बर तो एक कनी हाथ ला टांग, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, साउंड एसोसिएशन कोरबा वाला भैया की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। ओम के ओर से 50 रुपया, नेहा सुरेन, हाँ, लेयांश के ओर से 70 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। राम प्रसाद 10 रुपया, बृहस्पति पटेल के ओर से, हाँ, द्रव्य दान अर्पण। धीरमन दास महंत, लोक कलाकार कोरबा वाला के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम पंडरी पानी गोड़ी से, हाँ, ओम इंजोरा महंत, निट्टू नमन की तरफ से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, अभी उनकरे गांव गे रहे महंत, महंत घर बरसी कार्यक्रम में, तब तुंहर गांव के मन बुकिंग करिन पंडरी पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो सारा बड़ा धन्यवाद। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोरे, जय होवय। जय होवय दा। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भगवान कन्हैया के याचना करत हे अउ गालव ऋषि गंगा में नहात रहा हे। प्रेम से बोल गंगा मैया की जय। आराधना करत हे गंगा में अउ अर्घ देत रहा हे सूर्य देवता ला। ओम सूर्य देवताय नमः, ओम गुरुवे नमः, अर्घ देत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अर्घ देत रहा हे, ओतकी जुवार वो बंगला पान ला खा के थूक दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ थूकिस ते कहाँ आगे? वो पसर में थरथर ले थुका गे गा। हाँ, गदगद ले पसर में। आँख उघार के देखथे, खदखद ले थुका हे पान। कहे लगे, "अरे, कोन दुष्ट हे जे मैं पूजा करत तेमे पान खा के थूक दिस?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखिस ते, वो तो संगीत चलत हे, चित्ररथ गंधर्व थूके रहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गालव ऋषि क्रोध होगे, "भगवान, तोर रहत ले संत महात्मा के अपमान होत हे, तोर पूजा करत हों, ते इहाँ पान ल खा के थूक दिस। अरे दुष्ट चित्रसेन, तोला कतका अहंकार होगे, हे नी? अब ये थूके हे ते तोर मौत के कारण बनही," कहिके वो थूके रहिस तेला धरे धरे कहाँ जात हे? द्वारकापुरी चल दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नहात रहिसे, नहात रहिस त वो गंगा में धो नइ डारतिस गा, जादा होतिस ते डेटॉल साबुन में धो डारतिस। त नहीं, ओला थूके हे कहिके, ओला धरे धरे द्वारकापुरी चल दिस ओ। पान खा के थूके रहा तेला। कहाँ? भगवान कन्हैया करा। तब कृष्ण कन्हाई बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भाई, भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। कृष्ण कन्हाई बलदाऊ जी के भाई, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया जी, भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया जी, भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया जी, भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कन्हैया द्वार पहुंचे लगे, कन्हैया, तोर रहत ले मोर अपमान होथे महाराज। संत महात्मा पूजा करत हे, ओकर पसर में पान खा के थूक देथे कन्हैया। तोर रहत ले मोर अपमान होथे, कहि भगवान कन्हैया कर पहुंचे लगे गा। भगवान अपन अपमान ल सहि जही, लेकिन भगवान के अपमान ल नि सहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। कन्हैया निकले लगे, गालव ऋषि ल देखिस तो ओकर पसर में पान खा के थूक दे रहे गा। मालिक, तोर रहत ले संत महात्मा के अपमान होथे, तोर पूजा करत रहेंव तेमे पान खा के थूक दे हे मालिक। कथे, कोन हे महाराज? कहे लगे, "जाव, गंगा जल ले आव, एला धोही महात्मा।" मैं नी धोंव, जब तक थुकइया के ओकर मुड़ी ल काट के नी लानबे, मोर चरण में नी राखबे, तब तक मैं पानी नी पियों, कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक तो महात्मा सन लागे झन, अउ लागत हे त सोच समझ के लाग, तोला मारना हे धुन बाँचना हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर कोई नहीं हे दादा, ओला का हे, मरे के चिंता नहीं हे ओला। कइसे? अउ तोर तो परिवार हे, कम से कम अउ काकरो अपमान मत कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कारो ऋषि कहे लगे, महाराज, जब तक ओकर सर ल काट के नी लानबे, मोर चरण में नी राखबे, तब तक मैं पानी नी पियों कि। तब तो कन्हैया कथे, हे भगवान। अउ कन्हैया के दरबार में पहुंचे संत महात्मा, अउ साधु नी खात हे, पानी नी पियत हे, त द्वारकापुरी के मन खाही वो? भगवान कथे, महूं नी पियों पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भगवान पानी नी पिए त दूसरा पीही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे आजकल तो बड़ विचित्र हे, कोनो खाए झन खाए, दई लान हमन खाबो। कइसे वो भगवान झन खाए, हमन खाथन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम उपास हे गा, अभी दुए साल होइस हे, कम होइस हे उपास। का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुलाय हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ल कहाथे, लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, तोर सेती उपास रहितेंव रे। त उधार नी ले डारबे वो कथे, तोर हाथ से रे कथे। वो दमांद मन अल्लर होगे, कथे सारा मन बताथे मन ला रे। वो लुगरा मरई मन अल्लर होगे। हे नी? भांचा उपास, भांची उपास, अउ तीजा उपास ह फेर बेटे तुंहर आधा रात ले करू भात खाथे ददा। ते पूछ देबे नहीं, तोर बर घुसिया गे। कहाँ जात हव? कथे, "नी जानत हव बे। करू भात खाय ल जात हन, धर लइका ल।" वो लइका ल पटक के रेंग दिही तोर कर। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही वो। लट्टे पट्टे 10 बजे उठे, बिहनिया कन फुंदी के माछी ल खेदे नी सके। तिजहारी म अउ बहिनी बहिनी सकलाय हे ते मन ल कहाथे। हाँ, रमेशरी कथे, "काय दीदी, भैंसी के दूध के चाहा बना देते या।" कथे, "दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो न," कहाथे। देख, लट्टे पट्टे 1 बजे मुखारी चबाथे ददा, तिजहारी म। 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। हे नी? अब खटिया म सुते सुते भई ल कहाथे, "ये सुखरू," कथे, "का वो?" हे नी, एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया, ते त उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा, कहाँ उपास हे? कइसे? कइसनो रहे बपरी मन, लेकिन उपास धास ल पूरा करथे। अउ एकरे पुण्य प्रताप से इहाँ राम कृष्ण के जनम होथे। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। ओ, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे, इकरे पुण्य प्रताप से राम अउ कृष्ण के जनम होथे। कइसनो रहे बपरी मन, लेकिन उपास धास ला पूरा करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कन्हैया पानी नी पीस, अउ कन्हैया पानी नी पीस नहीं, त 16,108 पटरानी कोई पानी नी छीन गा। अब द्वारकापुरी में भगवान नी पियत हे, त द्वारकापुरी के मन पीही, नगर के मन पानी नी पी। हाँ, कते हरे यार, जे साधु के वहाँ पसर में थूक दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त प्रतिज्ञा कर दिस भगवान हा। हाँ, गाला ऋषि कथे महात्मा, कल सुबह के बेरा ल नी देखे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कल बिहनिया के बेरा ल नी देखे, जे तोर अपमान करे हे ना, ओकर सर ल कलम करके तोर चरण में राख दूं। भगवान प्रतिज्ञा कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब प्रतिज्ञा करिस तेल जान डारिस कोन? नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जान डारिस, कथे, "अरे, ये तो चित्ररथ के पूजवन परही अब।" भगवान कहत हे, तब ओला बताना जरूरी हे कहिके नारद चले लगे कहाँ? चित्ररथ गंधर्व, वो पेटी बजात तेकर करा। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत, एला बजाव न वो। कई झन अइसे कर दे, "भाई भजन नहीं हे, तोला का करना हे, आय था नहीं आय, हमला कइसे लागत हे हम जान।" सब ला ताली बजाना हे जोरदार, हाथ ऊपर, अइसे हाथ ऊपर, अउ जेनी टांग ही नहीं, गोही छोही अब ले आ। सब ला ताली बजाना हे। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत। ओला बता दे डोकरी दई ला। हाँ, अइसे ताली बजा के हाथ दई कही दे। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देव ऋषि नारद तीन लोक 14 भुवन के खबर ल उही लाने, उही देख के मोबाइल बने, ओकर बबा ल जानते मोबाइल। नारायण कहत देव लोक, नारायण कहत मृत्यु लोक, नारायण कहत पताल लोक, तीन लोक 14 भुवन के खबर ल लाने, हे नी, ओकरे नाम नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही देख के मोबाइल बने, ओकर बबा ल जानते मोबाइल। कइसे? ध्यान योग से टीवी बने, टीवी। अउ जब ले टीवी बने नी, सब डोकरी बिगड़ गे गा। वो डोकरी मन देखत रथे, ओड़ा दे रथे भाई। डोकरा बबा कहाथे, "चल न वो भात देबे।" कथे, "रहा ना, एक भाग बाँचे हे।" काय हे? "साथिया साथ निभाना," कथे। हाँ, तोर दुख ही, वो टीवी निभाही, तो डोकरी, डोकरा निभाही, कथे। अउ जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़ गे। घर वाला ल खाय ल दे दिस, जवान बहू मोबाइल धर के छत में चघ गे। मइके फोन करत हे, "हेलो, क्या सब्जी है?" अब ये चिल्लात हे, "दार देना।" या, वो भिखमंगा हे वो, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली, गड़बड़ होगे ना। तो वक्त के हिसाब से काम करो, तब जीवन में आनंद हे। मैं नहीं कहाथों मोबाइल मत देखो कहिके, हे नी? हाँ, देश विदेश के समाचार पता लगथे, कई ठन चीज हे, सुविधा हे, लेकिन समय में उपयोग करो तब ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद पहुंचे लगे, पेटी बजात हे दादा चित्ररथा। तब एती देख ना सांप निकले, एती देख सांप निकलत हे। हम दिल देख, बड़े जान सांप, हे नी? अब नागिन धुन बजात हे, नारद जी चल दिस ओला गरगर, नारायण, नारायण। सब डांसर मन बइठ गे, प्रणाम देव ऋषि। लेकिन ये बजइया त आँखी मूंदे हे, धुकत हे वो। नारद जी ओकर कान कर कथे, "अब भी बजा ले रे नागिन धुन, तहार तोर पूजवन परही," किहिस। वो तो कन्हैया प्रतिज्ञा करे हे, "अभी भर बजा ले, तहन तोर ददा नी बाँचे, मरही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चित्ररथ के पेटी वेटी छूट गे, प्रणाम देव ऋषि कथे, खुश रहो। कइसे? का बात हे? अइसे किहिस नहीं, तब कहे लगे महाराज, तोर बेर के उवत ले देरी हे, ओतकी जुवार ले जीबे, तहन नी बाँचस ते मरबे। त मैं का पाप